नाज़रीन, दौलतपुर सफ़न जे 250 घरनि ते ॿधल वॾे ॻोठ शहीद कंढू जो मेन प्राइमरी स्कूल 1.5 साल खां उस्ताद मुक़ररु न हुजण सबबि बंदि आहे, जंहिं करे 200 ॿारनि जो मुस्तक़बिल दाव ते लॻल आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे GM लाखो। दौलतपुर सफ़न जे ॻोठ शहीद कंढो जो मेन प्राइमरी स्कूल 1.5 साल खां उस्ताद न हुअण जे करे बंदि आहे। ॻोठ शहीद कंढो 250 खां मथे घरनि ते मुश्तमिल आहे। स्कूल बंदि हुअण जे करे ॻोठ जे 150 खां मथे शागिर्दनि जो मुस्तक़बिल दाव ते लॻल आहे। स्कूल जा शागिर्द तइलीम पिराइण बदिरां माल चारे ऐं रांदियूं करे पंहिंजो क़ीमती वक़्तु विञाए रहिया आहिनि। 85 खां चालू हो, 10 खां बिल्डिंग आहे, मास्तर रिटायर थियो आहे जेको, सो सवें ॿार जेके सो लादा लॻा पिया आहिनि। गवर्नमेंट प्राइमरी स्कूल ॻोठ शहीद कंढो जेको 1.5 साल खां वठी बंदि पियो आहे, उन जो सबबु इहो आहे त हिन स्कूल में 1.5 साल खां वठी उस्ताद हिकिड़ो बहितरीनु हूंदो पढ़ाईंदो जेको रिटायर थी वियो, जंहिंखां पोइ को बि उस्ताद असां न मिली सघियो आहे, जंहिंजे करे 180 ॿारड़ा जेका आहिनि उनजी तइलीम तबाह थी वई आहे। उहो जेको तइलीम ज़ेवर खां महरूम आहिनि। असांजो हेॾी सारी आबादी रखंदड़ ॻोठ पुराणो क़दीमी ॻोठ आहे ऐं असांजे ॻोठ जे ॿारनि जी तइलीम तबाह थी रही आहे 2 सालनि खां वठी। ऐं छो भला एतिरो एजुकेशन में तइलीम खाते में काल आहे छा जो असांजे ॻोठ जे लाइ को उस्ताद न आहे। असांजे ॻोठ में तइलीम तमामु बर्बाद थी चुकी आहे। महिरबानी उस्ताद सुठो अहिड़ो हुजे जो असांजे बचनि खे तइलीम ॾे, इन असीं अर्ज़ु पिया कयूं। हिन असां ॿुधे केरु बि कोन थो। महिरबानी कयो कमु सां थिए। जे तव्हां ॻोठ शहीद कंढो जे रहवासियुनि जा वीचार ॿुधा, हुननि जो चवणु आहे त असांजो स्कूल 1.5 साल खां बंदि आहे ऐं हिननि खे उस्ताद ॾेई हिननि जी बेचैनी ख़तमु कई वञे।